शिवकृत राम स्तवराज सुग्रीवमित्रं परम पवित्रं सीताकळत्रं नवमेघगात्रं कारुण्यपात्रं शतपत्रनेत्रं श्रीरामचन्द्र सततं नमामि। संसारसारं निगमप्रचारं धर्मावतारं हृतभूमिहारं सहाविकारं कृशुकसिन्धुसारं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। लक्ष्मीविलासं जगतं निवासं लङ्काविनाशं भुवनप्रकाशं भूदेववासं शरबिन्दुहासं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। मन्दारमालं वचने रसालं गुणैर्विशालं हतस्त्रीतनां त्रव्याजकालं सुरलोकपालं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। वेदान्तगानं सकले समानं हतारिमानं त्रिदशप्रधानं गजेन्द्र जानं विगतावसानं श्रीरामचन्द्रं वचनाभिरामं विश्वप्रणामं कृतरक्तकामं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। श्यामाभिरामं नयनाभिरामं गुणाभिरामं वचनाभिरामं लीलाशरीरं रणरङ्गधीरं विश्वेकसारं रघुवंशहारं गभीरनादं जितसर्ववादं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। खळे कृतान्तं वचनादतीतं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। श्रीरामचन्द्रस्य वराष्टकत्वं मयेरितं देवी मनोहरण्यो पठन्ति शृण्वन्ति गृह्णन्ति भक्त्या ते स्वीयकामानं प्रलभन्ति नित्यम्।